आफ्रिकेच्या त्या देशात ऐका सांगता थंयसर कितें घडलें आमच्या इंडियेच्या लोकांक तांच्या सरकारान थंयसर परत इंडियेक धाडूंक सेंतेंस मारलेले आपल्या फामिलीचे चिंतून फुडार आपलो तुय करूंक आसले नासले विकून सेटल जालेले तांच्या सरकारान थंयसर ती एक ऑर्डर पास करतोच परत इंडियेक तांकां येवचें पडलेले आयज काल कितले गोंयकार वेतात परदेसांत साबार तुय फुडार आपलो करूंक आपल्या पोटाची भूक मारून दिसात सर्वीस ते करतात आपल्या फामिलीक पोसून केन्नाय तुवें तुय पडोन वेळ देवना दोतोराक मेळोवन दूख रावतात ते सोंसून हे सगळे सॅक्रिफीस ते करतात परदेसांत फामिलीक खुशाल दवरूंक हे सगळे सॅक्रिफीस ते करतात परदेसांत फामिलीक खुशाल दवरूंक थोडेच दीस फाटीं आयकात घडणी घडलेली जायत्या पुत्रांनी ती शापून हाडलेली थोडे गोंयकार आमचे भाव तांच्या काळजाक सोडोन गांव चुरचुऱ्यांनी तांची फामील रोडलेली गांवांक लागून गेलेले इल्लीगल थंय रावताले देखून सर्वीस तांकां सोडची पडलेली ही चुरचुऱ्यांची घडणी आमच्याच गोंयकार भावाकाय त्या अमेरिकेच्या देशान घडलेली आमच्या इंडियेच्या देशान कितलेशेच टुरिस्ट येतात सगळे कायद्यान रावना रेपी मर्डरी करून थोडे वेतात घरां फोडून कोणाच्या हाताक मेवना आमच्या देशाचे कायदे ताचे घेतात भलतेच फायदे क्रिमिनल कोणाक भियेना ते रेप मर्डर करून पॉलिटिकल प्रेशर हाडून चोरटेक जेलीन उरोना ते रेप मर्डर करून पॉलिटिकल प्रेशर हाडून चोरटेक जेलीन उरोना आमच्या इंडियेच्या देशात नोदर आमी मारल्यार इंग्लिश टुरिस्ट इंडियेक इल्लीगल रावतात थोडे परदेसांतले टुरिस्ट इंडियेक इल्लीगल रावून साबार भासांची ते बिझनसां करतात ती बिझनसां करून सगल्यो सोत्या तांकां दिवंक आमचो सरकार तांकां सवलत्यो दिता उपरांत घरां भाड्यान घेतलेली नांवार आपल्या करून शेगी आमच्याच ते पोटार फोट मारता भायल्या देशांतल्या कायद्या पोरी आमच्या देशान कायदे करूंक मागता सरकार कायद्या भायर कोणूय गेल्यार तांकां मेकळी कायदे दिवन पोरजेक निराशी करनाकाय दुडवाचे आशेक लोटोन आपल्याच्याच फायद्याक लागून खुशेस तुमचे विकिनाकाय ओसल्यो ओडण्यो कोणाच्याच जिवितांत त्यो घडोवन घेवंक दुनिया देवा निर्मिनाकाय ओसल्यो